बोला बोला छठी मैया की। सुखीपुर बाजार हमरा माथे पर दौरा उठा दो दिलदार सजनवा हो। हमरा माथे पर दौरा उठा दो दिलदार सजनवा हो। अरे करे के बाटे पूजनवा, अरे करे के बाटे पूजनवा जाके मैया दुआरिया हो। हमरा माथा पर दौरा उठा दो दिलदार सजनवा हो। हमरा माथे पर दौरा उठा दो दिलदार सजनवा हो। हमरा माथे पर दौरा उठा दो दिलदार सजनवा हो। मिक्स बाय आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो केतरिया। दिलदार सजनवा हो। हमरा माथे सुखीपुर बाजार हर साल जाइब और दुआरिब अपन जिंदगिया के सफल बनाइब। हर साल जाइब और दुआरिब अपन जिंदगिया के सफल बनाइब। अरे घाटे पर चल तू हो, अरे घाटे पर चल तू कोसी जल्दी भरैया हो। हमारा माथे पर दौरा उठा दो दिलदार सजनवा हो। हमारा माथे पर दौरा उठा दो दिलदार सजनवा हो। बोला बोला छठी मैया की। दिलदार सजनवा हो। डीजे उमेश सुखीपुर बाजार राइटर सूरज देखले मैया के गोहरैले कलू राजा के बोला के गीतिया गवैले, गीतिया गवैले। राइटर कुंदन देखले मैया के गोहरैले कलू राजा के बोला के गीतिया गवैले। अरे चल गइल बाटे सब कोई हो, अरे चल गइल बाटे सब कोई देख अपन घाटवा हो। हमारा माथे पर दौरा उठा दो दिलदार